प्रीत्यार्थं वामनेभ्यं प्रसिद्धा करुणाकरा ओम श्री आंजनेय स्वामिने नमो नमः वस्त्रार्धवस्त्रयुक्तां समर्पयामि ललितं ब्रह्मसूत्राचार्य ललितं पराभ्रा प्रीत्यार्थं विद्यासामि संग्रोहणादता प्रभो नमो नमः ब्रह्मसूत्रं समर्पयामि चंदनं रोष्णामिश्रं हर्प्रा कुंकुमानिकं श्री गुरुदया सिंधो मायार्पितं विदं प्रभो ओम श्री सुवर्चला सहिता किरीटाहर केयूरा खड्गांगले मुद्रिका धारयस्व माय दत्तः पट्टाकफलोत्तम ओम श्री आंजनेय स्वामिने नमो नमः स्वर्णाभरणे समर्पयामि चंपकारत्नपुण्डागजाति मंदार चंपके तम पूज्याम्यहं भक्त सुप्रजानंदता ओम श्री आंजनेय स्वामिने नमो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाणि समर्पयामि बोलो पवन सुत वीर हनुमान की जय। ओम तृतीयां गन्धिं पूजयामि ओम महाबालाय नमः चतुर्गन्धिं पूजयामि ओम नामिष्टाय नमः पंचम गन्धिं पूजयामि ओम पालवृषकाय नमः षष्ठगन्धिं पूजयामि ओम पिङ्गलाक्षाय नमः सप्तम गन्धिं पूजयामि ओम अमित विक्रमाय नमः अष्टम गन्धिं पूजयामि ओम कपीश्वराय नमः नवम गन्धिं पूजयामि ओम रामदासाय नमः वरं पूजयामि ओम अक्षज्ञाय नमः अणिं पूजयामि ओम लंकाधराय नमः बालं पूजयामि ओम कल्याणाय नमः सायं पूजयामि ओम सौम्यनाथाय नमः वक्षासनं पूजयामि ओम पुण्यदशकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि ओम रामाय नमः हस्तौ पूजयामि ओम नन्दरामाय नमः वरदं पूजयामि ओम प्रसन्नवदनाय नमः वरदं पूजयामि ओम पिङ्गलेन्द्राय नमः
नेत्रो पूजयामि नमः शिरं पूजयामि ओम सर्वाभिप्रायाय नमः सर्वांगांगाय पूजयामि बोलो राजा रामचंद्र भगवान की जय स्वामी पूज अंदर एवरमंटो वाळ्ळु रामदूताय नमः ओम श्री रामदूताय मंत्र मारुतात्मजाय नमः ओम तत्प्रज्ञानप्रदाय नमः ओम सीतादेवमुद्रप्रदाय नमः ओम अशोकमलिकानेत्रे नमः ओम सर्वमाय विभञ्जनाय नमः ओम सर्वबन्धविमोक्ते नमः ओम रक्षो विद्वांसकारकाय नमः ओम परिविद्य परिमः ओम शृङ्खलाबन्धविमोचनाय नमः ओम सागरोत्तराय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम रामदूताय नमः ओम प्रतापवते नमः ओम वानराय नमः ओम केसरीसुताय नमः ओम सीताशोकनिवारकाय नमः बालार्कसदृशाय नमः ओम विभीषणप्रियङ्कराय नमः ओम दशग्रीवकुलन्दकाय नमः ओम लक्ष्मणप्राणदात्रे नमः ज्योते नमः ओम चिरञ्जीविने नमः ओम रामभक्ताय नमः ओम दैत्यकाले विघ्ननाय नमः ओम अक्षान्त्रे नमः ओम काञ्चनाभाय नमः ओम पंचभक्ताय नमः विदकाय नमः ओम सुग्रीव सचिवाय नमः ओम धीराय नमः ओम शूराय नमः ओम धैर्यकुलन्दकाय नमः ओम शाचिताय नमः ओम महादेवसे नमः ओम रामदूताय नमः ओम कामरूपिणे नमः ओम पिङ्गलाक्षाय नमः ओम वर्तमानिक भूपोषं प्रतिगीयतां श्री आञ्जनेय स्वामिने नमो नमः रूपमाग्रापयामि सर्वश्री त्रयो वेदं गोकृतेनाभृतं सकलगन्धाभरणं देवेन्द्रं दर्शयाम्यहं श्री आञ्जनेय स्वामिने नमो नमः साक्षात् प्रत्यक्ष दीपं दर्शयामि शुभान्तरार्ध आचमनीयम् Gracias.
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्य कामेश्वरो वै श्रवणो वदात्तब्रह्मा ॐ तदायुः ॐ तदात्मा ॐ तत्सस्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः अन्तश्चरादिभूतेषु विभायं विश्वम् रामायण महाभारतं वन्दे अनिलात्मजम् अंजनानंदं वेदं जानकी शोकनाशनं कपेशवक्षहासारं वन्दे लङ्काभयङ्करम् उल्लङ्घ्य सिन्धोसलीलं सलीलं यशोकवाहिनीं जानकात्मजायः आदाय सेने बाष्पावरिपूर्णोदरं मारुतिं नमद्राक्षान्तकं मनोजवं मानवतुल्यवेगं श्रीप्रियं बुद्धिमातां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतं मुख्यं श्रीरामदूतं शिरसामि नादे तन्दे वन्दे कपेश्वरम् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दे प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात् पक्षाय धीमहि तन्नो गरुडा प्रचोदयात् ॐ वेदेत्मनाय विद्महे तन्नो ब्रह्मा प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ देवदेवाय विद्महे विष्णुपत्नीय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ भास्कराय वामोहं पावकर्मं पावादुभां सुमनं रायमान् कृपाय देवा शरणागतवत्सल अन्यदा क्रियाहीनं भक्तिहीनं कपेश्वर यत्पूजितं मायादेवी की अपना माता पिता जी की जय श्री राम अपना माता पिता रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णं श्राकराळं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेदाळवेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेद वेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि
कलनं सौम्य साम्राज्य लाभम् इं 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 सिद्धियोगम् गतजन सदयम् आर्य पूजाचिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्य प्रकाशम् इं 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 चित्स्वरूपम् सकल दिशयशं रामदूतं नमामि साक्षिभूतम् विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतम् सकलमुनिरुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदम् निगुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानम् सकलदिशयशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपम् विकटमुखं सूक्ष्म सूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मम् रविशसि नयनं रम्य गम्भीरवीमं हं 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 अट्टहासम् सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं कराळं हं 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 हंसहंसम् सकलदिशयशं रामदूतं नमामि ॐ आञ्जनेयाय नमः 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 రఘురామ అని పాడుతున్న హనుమా అంత భక్తి పరవశమా ఓ కంఠమమ్ము గనుమా సరదాగా నా గాలి పాట వినుమా విన్నాక బదులిచ్చి ఆదుకొనుమా గాలికి పుట్ట గాలికి పెరిగా అచ్చం నీలాగా నిత్యం నీతో ఉన్నాగా ఇద్దరి లక్షణం ఒకటేగా రామ రామ రఘురామ అని పాడుతున్న హనుమా అంత భక్తి పరవశమా ఓ కంఠమమ్ము గనుమా అమ్మల్లెనను పెంచింది ఈ పల్లె సీమ నా నల్లె నడిపించింది ఊరంత ప్రేమ అమ్మల్లెనను పెంచింది ఈ పల్లె సీమ నా నల్లె నడిపించింది ఊరంత ప్రేమ ఎలా పెంచుకున్నా
ఎలా పిలుచుకున్నా ఈ మట్టి సొంతం నా చిట్టి జన్మం అన్ని సొంత ఇళ్ళే అంతా అయిన వాళ్ళే ఈ స్నేహ బంధం నా పూర్వ పుణ్యం బతుకంతా ఇది తీరే రుణమా రామ రామ రఘురామ అని పాడుతున్న హనుమా అంత భక్తి పరవశమా ఓ కంఠమమ్ము గనుమా ఆటలాడిస్తావు ఓ కోతి బొమ్మ ఏ బాట చూపిస్తావు కానున్న బ్రహ్మ ప్రసన్నాంజనేయం అదే నామధేయం ప్రతి మంచి కార్యం జరిపించు దైవం ప్రభా దివ్యకాయం ప్రకీర్తి ప్రదాయం నాలోని ధైర్యం శ్రీయాంజనేయం నా వెంటే నువ్వుంటే భయమా రామ రామ రఘురామ అని పాడుతున్న హనుమా అంత భక్తి పరవశమా ఓ కంఠమమ్ము గనుమా సరదాగా నా గాలి పాట వినుమా విన్నాక బదులిచ్చి ఆదుకొనుమా గాలికి పుట్ట గాలికి పెరిగా అచ్చం నీలాగా నిత్యం నీతో ఉన్నాగా ఇద్దరి లక్షణం ఒకటేగా